मैं दयाशंकर राय भोजपुरी कवि पूरे देश के लोगों को सादर प्रणाम करत बने। आज मैं भोजपुरी में एक कविता प्रस्तुत कर रहा हूँ जो चना पे है। चना एक ऐसा अन्न है जिसको कई रूप में लोग खाते हैं। इस पे मैं एक कविता प्रस्तुत कर रहा हूँ। चना एगो ऐसन हुए बहुते अच्छा अन्न, चाहे एके जैसे खाई खुश हो जाला मन। कच्चा चना खाई चाहे खाई भुना, बहुते अच्छा स्वाद रहेला मन हो जाला दूना। होरहा सब केहू खाला जब चना रहेला कच्चा, चाहे ऊ बूढ़ा होखे चाहे होखे बच्चा। चना से बेसन बनेला, बेसन से पकौड़ी, चना से सत्तू बनेला, भर के बनेला भौरी। बेसन से लड्डू बनेला और बनेला बुनिया, शादी विवाह हर मौका पे पूरा खाला दुनिया। सत्तू का लस्सी बनेला और बनेला मकुनी, चना का बहुते अच्छा और बनेला घुगनी। चना का सब्जी बनेला और बनेला दाल, चना का सब्जी बनेला और बनेला दाल। दयाशंकर खा के हो जाना निहाल। चना का सब्जी बनेला और बनेला दाल, दयाशंकर खा के हो जाना निहाल। जय हिंद जय भारत।